होरमारिन जोहार, ओ लग्गी। इन्ना नाम एरोत कुँड़ुख़ कत्था नू मेद। मेद गही माने मनी लिंग। इन्ना मेद गही नाम बक्सोर एरोत, अदी गही डाढ़ा एरोत, अरा अबड़ा गही हूँ बक्सोर एरोत और नमुद एरोत। तो गुचा ओरे नन्दत बक्सोर। एका बक्ती मुक्का मेद गही फरक अख़तारई, अदिन मेद बअनर। एकासे का सोमरा, सुमरी, अड्डो, ओय, इबड़ा एन्देर नू बरओ, इबड़ा बरओ मेद नू। इसन एन्देर गही फरक अख़तारआ लगी, मुक्का अरा मेद गही फरक अख़तारआ लगी। चैनल नू ने पुना रअदर अबड़ा वीडियो सब्सक्राइब ननके चिके अरा चैनल सब्सक्राइब ननके चिके अरा कमेंट और शेयर ननके चिके वीडियो एकासे लग्गिया। तो गुचा नाम एरदत मेद गही डाढ़ा। ओरे नन्दत कुँड़ुख़ नू मेद मून्द गोटंग मनी। मेत मेद यानी कि पुलिंग, मुक्का मेद यानी कि स्त्रीलिंग, अरा आलो मेद यानी कि प्राकृत लिंग। तो नाम इन्ना एरोत मेत मेद, मुक्का मेद, अरा आलो मेद एन्दरन बअनर। गुचा ओरे नन्दत मेत मेद ती। मेत मेद। एका पिंजका ती मेत जैतन अख़तारई अदिन मेत मेद बअनर। एकासे का आलस, कुक्कोस, जोंख़स, सोमरस, गुट्ठी। इबड़ा ती एन्दरा अख़तारआ लगी, मेत मेद अख़तारआ लगी। यानी कि मेत जतियारिन इया ती पुलिंग अख़तारआ लगी, पुलिंग। मेत मेद मतलब मनी पुलिंग, अदिनुम अख़तारआ लगी इया। तो आलस, कुक्कोस, जोंख़स बाचका ती इया मेत मेद नू बरआ लगी। नेक्स्ट एरोत नाम मुक्का मेद। मुक्का मेद एका पिंजका ती मुक्का जैतरिन अख़तारई अदिन मुक्का मेद बअनर। एकासे का ओय, कुकोय, आली, सुमरी, गुट्ठी। इया ती एन्दरा अख़तारआ लगी, इया ती मुक्का जैतरिन अख़तारआ लगी, मुक्का मेद अख़तारआ लगी। यानी कि मुक्का मेद नू स्त्रीलिंग एरका लगी। तो स्त्रीलिंग इया कुकोय, आली, सुमरी, इबड़ा धर्मित स्त्रीलिंग यानी कि मुक्का मेद नू बरई। नेक्स्ट एरोत नाम आलो मेद। मेत अरा मुक्का मेदन अम्बर हुरमी बक चाहे आद जिया आबो रअन चाहे बेगर जिया आबो आलो मेद नू बरई। एकासे का एड़ा, अल्ला, बेरखा, मन, इंजो, कंक, खाड़, ओय, अड्डो, गुट्ठी। आलो मेद नू इबड़ाद बरई। एड़ा, अल्ला, बेरखा, मन, इंजो, कंक, खाड़, ओय, अड्डो, इबड़ाद आलो मेद नू बरई। इया चाहे आद जिया आबो रआ, चाहे बेगर जिया आबो, हुरमी आलो मेद नू बरओ। पहें इया आय दिन रअना नेकआ हुरमी ही कत्था मुक्का मेद नू मनी। यानी कि आलो मेद जेतअम भी बरई हुरमी मुक्का मेद नू चाल नंजका लग्गी। या ती तो मुक्का मेद गही उच्चारण नू बाचका लग्गी। आद अड्डो रओ या ओय रओ, अड्डो रओ अन्नु हूँ बरआ लगी बओत, ओय रओ अन्नु हूँ बरआ लगी बओत। चाहे अल्ला नू, कोट्टा अल्ला रअना, चाहे कुट्टी अल्ला रअना, अल्ला बरआ लगी। बरआ लगदस इया मल बअदत। तो आलो मेद नू हुरमी बरआ लगी ती उच्चारण मनी। इन्ना इवंदम।